जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप बात करहूँ एक ऐसे मनखे के, जे ह यूट्यूबर से सीधा डायरेक्ट हीरो बन गे। जी हाँ, आप मन जानत हव, मैं भी जानत हव कोन हरे, अमलेश नागेश। जी हाँ, अमलेश नागेश के फिल्म ले शुरू हो गे मया के कहानी। तो आप मन जानत हव कि 50 दिन तक हाउसफुल चलिस हवय पिक्चर जो हे, ऑडियंस मन ला भरपूर लुभा पाइस हे, भरपूर प्यार मिलिस हवय, एकदम भरपूर कमाई करिस हे, छत्तीसगढ़ में रिकॉर्ड तोड़ कमाई करिस हे। एकर डायरेक्टर जो हे सतीश जैन जी, जेला आप मन जानत हव कि हर प्रकार से जो है फिल्म ला जीवंत डाल देथे और फिल्म ला ऊंचाई तक पहुंचाए में कोई कसर नहीं छोड़े। अब एकर दूसरा फिल्म आत हे गुइयां मूवी करके। जी हाँ, गुइयां मूवी की बात करूँ तो गुइयां मूवी जो है एक्शन कॉमेडी से भरपूर रही और फिल्म में जो है खुद अमलेश नागेश एमा राइटिंग करे हवय। और मैं बता दूं कि ये फिल्म जो है दिसंबर में आ सकथे और शूटिंग के मामला में पूरा कंप्लीट हो चुके हे, हर चीज हो चुके हे। तो देखना ये बनही कि का अमलेश नागेश के ही मूवी ले शुरू हो गे मया के कहानी ला रिकॉर्ड, ये जो मूवी गुइयां मूवी है वो तोड़ पाही कि नहीं पाही। और आप मन ला का लगथे कमेंट में जरूर बताओ कि कते मूवी जो है सबसे रिकॉर्ड तोड़ कमाई करही। और चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।